मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के खबर मा। देश मा कोरोना संक्रमण ले मौत के दर 121 फीसदी बढ़िस। स्वास्थ्य मंत्रालय ह 13 राज्य ला चिट्ठी लिख के कम टेस्टिंग मा जताइस चिंता। नौसेना मा शामिल होइस सबमरीन आईएनएस वेला, मेक इन इंडिया के तहत करे गे हे तैयार। सीएम भूपेश बघेल करही पीएम मोदी से मुलाकात, किसान अउ उसना चावल मिल मजदूर मन के समस्या ला लेके करही बात। बिरगांव निगम चुनाव के तैयारी, 40 म 13 वार्ड महिला मन बर आरक्षित, कलेक्टर ह कैंसिल करिस कर्मचारी मन के छुट्टी, धारा 144 घलो लागू। दिल्ली के जीबी रोड इलाका म एक घर म लगिस आग, एक के मौत। परमबीर सिंह ह नष्ट करे रहिस आतंकी कसाब के फोन, रिटायर्ड असिस्टेंट कमिश्नर के बड़े आरोप। झारखंड के सीएम हेमंत सोरेन के विधायक प्रतिनिधि ऊपर सीबीआई के शिकंजा, 3 घंटा के पूछताछ। यूपी के शाहजहांपुर म खिलाड़ी मन के हंगामा, सांसद ला स्टेडियम म बनाए गइस बंधक, पुरस्कार ला लेके हुइस विवाद। 2025 तक साफ हो जाही यमुना नदी, केजरीवाल ह क्लीनिंग सेल के करिस गठन। कंगना रनौत ऊपर भड़किस सिख संगठन, दर्ज हुइस एफआईआर, विपक्षी दल ह घलो खोलिस मोर्चा। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।